बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह आला। ए पैगंबर उन्हीअ पंहिंजे तमामु मथां पालणहार जे नाले जी पाकाई बयान कर, जंहिं सारी मख़लूक़ात खे ख़ल्क़ियो, पोइ सही लिङे कयाईं ऐं जंहिं अंदाज़ो कयो पोइ रस्तो ॾेखारियईं, ऐं जंहिं ताज़ो गाह जमायो पोइ उनखे सुको सड़ियो कयाईं। असीं तोखे क़ुरान पाढ़ींदासूं पोइ न विसारींदे मगर जेकी अल्लाह घुरियो आहे। बेशक उहो ज़ाहिर खे ॼाणंदो आहे ऐं जेकी ॻुझो आहे तंहिंखे बि, ऐं आसान रस्तो तोखे संहिंजो करे ॾींदासीं। पोइ जेकॾहिं नसीहत ॾियणु फ़ाइदो करे त नसीहत कर, जेको ॾुजंदो सो सुतत सम्झ वठंदो, ऐं उन नसीहत वठण खां उहो तमामु निभागो पासो कंदो जो वॾीअ बाहि में पवंदो, वरी न की उते मरंदो ऐं न की जीअरो रहंदो। बेशक उहो छुटो जेको सुधरियो ऐं पिणु पंहिंजे पालणहार जो नालो यादि करे निमाज़ पढ़ंदो रहियो, बल्कि दुनिया जी हयातीअ खे आख़िरत खां पसंदि कंदा आहियो। ऐं हक़ीक़त करे आख़िरत भली आहे ऐं हमेशह रहण वारी आहे। बेशक ही बयान पहिरियनि सहीफ़नि में बि लिखियलु आहे, जे सहीफ़ा इब्राहीम ऐं मूसा जा आहिनि।